ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लोकसभा म वक्फ संशोधन विधेयक के पारित होए म खुशी जताइन हे। ओमन ह किहिन हे कि ये विधेयक ह मुस्लिम समाज के जरूरतमंद गरीब मन बर फायदेमंद होही। राज्य सरकार ह 36 निगम मंडल म अध्यक्ष अउ उपाध्यक्ष के नियुक्ति कर दे हे। अउ दंतेवाड़ा म आज ले संभाग स्तरीय बस्तर पंडुम शुरू होगे हे। उप मुख्यमंत्री अउ गृहमंत्री विजय शर्मा ह एखर करिन शुभारंभ। अब समाचार विस्तार ले। राज्यसभा म आज वक्फ संशोधन विधेयक ल विचार अउ पारित करे बर पेश करे गिस। ए विधेयक ल पेश करत हुए अल्पसंख्यक कार्य मंत्री किरेन रिजिजू ह किहिन हे कि ए कानून के उद्देश्य संपत्ति प्रबंधन म पारदर्शिता ल बढ़ा के वक्फ बोर्ड अउ स्थानीय अधिकारी मन के बीच समन्वय ल सुव्यवस्थित करना अउ हितधारक मन के अधिकार के रक्षा करके शासन म सुधार करना हे। एकर ले पहिली काली रतिहा लोकसभा ह वक्फ संशोधन विधेयक ल पारित कर दे हे। ए विधेयक के पक्ष म 288 अउ विपक्ष म 232 झिन सदस्य मन ह मतदान करिन। लोकसभा म 12 घंटा ले जादा बेरा तक विधेयक ल लेके गोठ होइस। ए विधेयक के उद्देश्य विरासत वाले जगह के सुरक्षा अउ सामाजिक कल्याण ल बढ़ावा दे के संगे संग वक्फ संपत्ति के प्रबंधन ल सुव्यवस्थित करना हे। विधेयक म मुस्लिम माईलोगिन, विशेष रूप ले विधवा अउ तलाक होए माईलोगिन मन के आर्थिक अउ सामाजिक स्थिति म सुधार के प्रावधान हे। ए विधेयक म चर्चा के जवाब देत हुए अल्पसंख्यक कार्य मंत्री किरेन रिजिजू ह ए धारणा ल गलत बताइन अउ किहिन हे कि गैर मुस्लिम वक्फ बोर्ड के कामकाज म हस्तक्षेप करही। श्री रिजिजू ह किहिन हे कि विधेयक के उद्देश्य कोनो के संपत्ति ल जब्त करना नो हरय। एती छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लोकसभा म वक्फ संशोधन विधेयक के पारित होए म खुशी जताइन हे। ओमन ह किहिन हे कि ये विधेयक ह मुस्लिम समाज के जरूरतमंद गरीब मन बर फायदेमंद होही। इही बीच भाजपा अनुसूचित जनजाति मोर्चा के प्रदेश अध्यक्ष विकास मरकाम ह लोकसभा म पारित वक्फ संशोधन विधेयक के तारीफ करत हुए किहिन कि ए विधेयक ह आदिवासी मन के संवैधानिक अधिकार अउ संस्कृति ल सुदृढ़ करे बर बहुत महत्वपूर्ण निर्णय हवय। ओमन ह किहिन हे कि ए विधेयक पांचवा अउ छठवां अनुसूचित क्षेत्र म आदिवासी समुदाय के भूमि अधिकार के रक्षा ल सुनिश्चित करथे। ए आदिवासी मन के परंपरा म वक्फ बोर्ड के अतिक्रमण ले सुरक्षा देके संस्कृति ल अक्षुण्ण बनाए रखही। राज्य सरकार ह 36 निगम मंडल म अध्यक्ष अउ उपाध्यक्ष के नियुक्ति कर दे हे। काली देर रतिहा जारी करे गे सूची के अनुसार भूपेंद्र सवन्नी ला छत्तीसगढ़ राज्य अक्षय ऊर्जा विकास निगम अउ लोकेश कावड़िया ला छत्तीसगढ़ निशक्तजन वित्त अउ विकास निगम के अध्यक्ष बनाए गे हे। उहें, मोना सेन ला छत्तीसगढ़ राज्य केश शिल्पी कल्याण बोर्ड के अध्यक्ष अउ गौरी शंकर श्रीवास ला उपाध्यक्ष के जिम्मेदारी दे गे हे। अइसने शालिनी राजपूत ला समाज कल्याण बोर्ड के अध्यक्ष अउ चंद्रकांति वर्मा ला उपाध्यक्ष बनाए गे हे। एकर अलावा अनुराग सिंह देव ला छत्तीसगढ़ गृह निर्माण मंडल, नंद कुमार साहू ला रायपुर विकास प्राधिकरण, केदार गुप्ता ला राज्य सहकारी दुग्ध महासंघ, संजय श्रीवास्तव ला नागरिक आपूर्ति निगम अउ राम प्रताप सिंह ला छत्तीसगढ़ भवन के संगे संग आने सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल के अध्यक्ष के जिम्मेदारी दे गे हे। उहें, श्रीनिवास राव मद्दी ला राज्य वित्त आयोग, रामसेवक पैकरा ला छत्तीसगढ़ राज्य विकास निगम, संदीप शर्मा छत्तीसगढ़ राज्य खाद्य आयोग अउ चंदूलाल साहू ला छत्तीसगढ़ राज्य भंडार गृह निगम के अध्यक्ष नियुक्त करे गे हे। संगे संग शशांक शर्मा ला छत्तीसगढ़ संस्कृति परिषद, प्रफुल्ल विश्वकर्मा ला छत्तीसगढ़ लौह शिल्पकार विकास बोर्ड, जितेंद्र साहू ला राज्य तेलघानी विकास बोर्ड, अमरजीत सिंह छाबड़ा ला राज्य अल्पसंख्यक आयोग, सौरभ सिंह ला खनिज विकास निगम अउ डॉक्टर वर्णिका शर्मा ला राज्य बाल संरक्षण आयोग के अध्यक्ष बनाए गे हे। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल व्यापम ह शैक्षणिक सत्र 2025 बर पीईटी अउ पीपीएचटी के प्रवेश परीक्षा बर ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया ला शुरू कर दे हे। आवेदन करे के आखिरी तिथि 17 अप्रैल हवय। परीक्षा के संभावित तिथि 8 मई बताए गे हे। अइसने पीएटी अउ पीवीपीटी के प्रवेश परीक्षा बर घलो ऑनलाइन आवेदन के प्रक्रिया शुरू हो गे हे। आवेदन के अंतिम तिथि 21 अप्रैल अउ परीक्षा के संभावित तिथि 15 मई तय करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। दंतेवाड़ा के हाई स्कूल मैदान म आज ले संभाग स्तरीय बस्तर पंडुम शुरू हो गे हे। उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह एखर शुभारंभ करिन। ए मौका म गृह मंत्री ह किहिन कि बस्तर के गौरवशाली संस्कृति ल सहेजे अउ संवारे समेत दुनिया भर म पहुंचाए खातिर सरकार ह बस्तर पंडुम कार्यक्रम के आयोजन करत हे, जेकर ले बस्तर के संस्कृति अउ परंपरा ला दुनिया भर के लोगन मन ला जाने अउ समझे के मौका मिलही। उहें, वन मंत्री केदार कश्यप ह किहिन हे कि बस्तर क्षेत्र के स्थानीय व्यंजन, वेशभूषा, आभूषण, जउन गायब होवत जात हे, अइसे समृद्ध संस्कृति ला बचाए बर अउ एखरे पहल ले बस्तर पंडुम के माध्यम ले करे जात हे। ए कार्यक्रम ला विधायक अउ प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव ह संबोधित करत हुए कहिन हे कि ए आयोजन बस्तर के धरोहर ला संजोए अउ ओला दुनिया भर के लोगन मन तक पहुंचाए के एक ठिन अच्छा माध्यम हरय। ए बस्तर पंडुम समारोह म बस्तर संभाग के सबो जिला के सांस्कृतिक प्रदर्शनी अउ कतकोन प्रतियोगिता के आयोजन करे जाही। उहें, अब ले कुछ एक देर के बाद मशहूर हिंदी कवि कुमार विश्वास ह अपन खास प्रस्तुति देही। बस्तर पंडुम के समापन समारोह म 5 अप्रैल के केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह शामिल होही। छत्तीसगढ़ ह वित्तीय बछर 2024-25 म 16,390 करोड़ रुपया के जीएसटी ला राजस्व संग्रह करके देश म सबले जादा 18 प्रतिशत के वार्षिक वृद्धि के दर ला दर्ज करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ ह ए उपलब्धि ला हासिल करइया देश के पहिली राज्य बन गे हे। उहें, महाराष्ट्र 16 अउ तमिलनाडु 15 प्रतिशत के वृद्धि दर के संग दूसर अउ तीसर स्थान म हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए उपलब्धि ऊपर खुशी जतात हुए किहिन हे कि ए ह केवल आंकड़ा के उपलब्धि नो हरय, बल्कि ईमानदारी, पारदर्शिता अउ जनभागीदारी ऊपर आधारित सुशासन के पहिचान हे। उमन ह किहिन हे कि राज्य सरकार ह टैक्स प्रशासन ला जन केंद्रित अउ टेक्नोलॉजी संचालित बना के ए सिद्ध कर दे हे कि अगर इच्छा शक्ति होही, त राजस्व घलो बाढ़ जथे। छत्तीसगढ़ रियल एस्टेट विनियामक प्राधिकरण, सीजी रेरा, देश के पहिली राज्य बन गे हे, जउन ह आवंटी मन कोति ले जमा करे गे धनराशि के सुरक्षा अउ उचित उपयोग ला सुनिश्चित करे बर 17 ठिन बैंक ला सूचीबद्ध करे हे। रेरा के अध्यक्ष संजय शुक्ला ह आज रायपुर म होए Banking on Trust, Ensuring Proper Utilization of RERA RDA Funds कार्यक्रम म बैंक के बीच सूचीबद्ध दस्तावेज बांटे गिस। ओमन किहिन हे कि एखर उद्देश्य आवंटी मन के पइसा के सुरक्षा अउ ओखर सही उपयोग ला सुरक्षित बनाना हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली एक दू ठिन जगह म गरज चमक के संग हवा गरेर करे अउ गाज गिरे के संभावना हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार प्रदेश के क्षोभ मंडल के निम्न स्तर म बंगाल के खाड़ी ले सरलग नमी आवत हे, जेकर सेती प्रदेश के दक्षिणी भाग म हल्का बादर करे अउ पानी गिरे के संभावना हे। मुख्य रूप ले बस्तर संभाग म एखर जादा असर देखे बर मिल सकत हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म आयोजित योग आयोग के नवनिर्वाचित अध्यक्ष रूपनारायण सिन्हा के शपथ ग्रहण समारोह म शामिल होइन। अउ कबीरधाम जिला पुलिस ह एक ठिन कार ले 3 करोड़ रुपया के सोन के गहना अउ करीब 8.5 लाख रुपया नकदी जब्त करे हे। ए मामला म दू झिन लोगन मन ला गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लोकसभा म वक्फ संशोधन विधेयक के पारित होय म खुशी जताइन। ओमन ह किहिन हे कि विधेयक ह मुस्लिम समाज के जरूरतमंद गरीब मन बर फायदेमंद होही। राज्य सरकार ह 36 निगम मंडल म अध्यक्ष अउ उपाध्यक्ष के नियुक्ति कर दे हे। अउ दंतेवाड़ा म आज ले संभाग स्तरीय बस्तर पंडुम शुरू हो गे हे। उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह एखर करिन शुभारंभ। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।